ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ, ಇವತ್ತು ಅಂಜನಾ ನಗರದಲ್ಲಿರುವಂತಹ ರಾಮಕೃಷ್ಣ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ಶಾರದಾ ಮಾತೆಯವರ ಒಂದು ದೇವಸ್ಥಾನವನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶ್ರೀಮಾತೆ ಶಾರದಾ ಮಾತೆಯವರ ದೇವಸ್ಥಾನ ಇವತ್ತು ಪೂಜೆಗೊಳ್ತಾ ಇದೆ. ಇದು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ಇದು ಬಂದು ಅಂಜನಾ ನಗರ ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ಇರುವಂಥದ್ದು. ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಅಂಜನಾ ನಗರದಲ್ಲಿ ಇರುವಂಥದ್ದು ಐಡಿಯಾ ಐತೆ ಮಾಡಬೇಕು ಗುರುಗಳೇ. ಹೊಟ್ಟೆ ಇದೆ, ಏನು ಹೊಟ್ಟೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಭಗವಂತ. ಚೋಟು ಬಟ್ಟೆ ಬೇಕು, ಹೊಟ್ಟೆ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಜ್ಞಾನ ಕೊಡಬೇಕು. ततो युद्धमतीवासि देव्या शुम्भनिशुम्भयो शरवश्यमतीवोग्रं मेघयो युवश्यतो चिच्चेदास्ताभ्यां चण्डिकास्त्रशरोच्चरैः ताडयामास चान्देषु शस्त्रौघैर्गरुडेश्वरो निशुम्भो निशिखण्डं चर्म चादाय सुप्रभम् आहारयन् मोर्निसिंहं देव्या वाहनमुत्तमम् ताडिते वाहने देवे क्षुरप्रेमासिमुत्तमम् निशुम्भस्यासु चिच्चेद चर्म चाप्यष्टचन्द्रकम् छिन्ने चर्मणि खड्गे च शक्तिं चिक्षेपसोऽसुरः तामभ्यस्य विराचक्रे चक्रेणाभिमुखागताम् कोपाद्मातो निशुम्भोत शूलं जग्रामदानवः आयान्तं मुष्टिपातेन देवी तच्चाप्यचूर्णयत् आविद्याः गदां सोऽपि चिक्षेपशङ्कां प्रति सापि देयास्त्रिशूलेन भिन्ना भस्मत्वमागता ततो परश्वमस्तं तमायान्तं दैत्यपुङ्गवम् आहत्य देवी बाणोघैरपापयत भूतले तस्मिन् पतिते भूमो निशुम्भो भीमविक्रमे बुद्धः प्रयोहं तुमम्बिकाम् पूरयामास ककुभो निजकण्ठास्त्वनेन च समस्तदैत्यसैन्यानां तेजो वधविदायिना ततः सिंहो महानेत्रे स्यादिदेवा महाबलेः पूरयामास गगनं गान्धदैव दिशो दश ततत्काले समत्पत्य गगनं चामताडेत पराध्यां कन्निनादेन वासना ಆನ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ.
पार्श्वयोष्टमहासुरा सन्तुष्टोष्टपुरा हन्तुं देवीं उमायोः आजगाम महावीर्यः शुम्भोऽपि सुरैरुतः निहन्तं चण्डिकां कोपात् कृत्वा युद्धं तु मातृभिः ततो युद्धमतीवासि देव्या शुम्भनिशुम्भयोः शरवश्यमतीवोग्रं मेघयोरिवश्यतो चिच्चेदास्त्रमसाभ्यां चण्डिकास्त्रशरोच्चरैः ताडयामास चान्देषु शस्त्रोग्रैर्गरुडेश्वरो विशुम्भो निशितं खड्गं चर्म चादाय सुप्रभम् आहारयन् मूर्तिसिंहं देव्या वाहनमुत्तमम् ताडिते वाहने देवी क्षुरप्रेमासिमुत्तमम् निशुम्भस्यासु चिच्चेद चर्म चाप्यष्टचन्द्रकम् छिन्ने चर्मणि खड्गे च शक्तिं चिक्षेपसोऽसुरा तामप्यस्य विराचक्रे चक्रेणाभिमुखागताम् कोपाद्मातो निशुम्भोत शूलं चक्रावदानवः आयान्तं मुष्टिपातेन देवी तच्चाप्यचूर्णयत् आविद्यागतां सोऽपि चिक्षेपचण्डिकां प्रति सापि देवास्त्रिशूलेन भिन्ना भस्मत्वमागता ततः परश्वहस्तं तमायान्तं दैत्यपुङ्गवम् आहत्य देवी बाणोघैरपापयत भूतले तस्मिन् परिते भूमो निशुम्भो भीमविक्रमे प्रयो हन्तुमम्बिकाम् समायान्तं समालोक्य देवी शन्तमवादयत् पूरयामास ककुभो निजकण्ठास्त्रेण च समस्तदैत्यसैन्यानां तेजो वधविदायिना ततः सिंहो महानेत्यादिदेवा महावदेः पूरयामास गगनं बान्धदैव दिशो दश ततत्काले समत्पत्य गगनं चामताडेत पराभ्यन्तं निनादेन वासना सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री शारदा देवी स्वाहा ओम ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिणी श्री
शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं
शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूपिण्यै श्री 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 शारदादेव्यै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वदेव ಚಿಲ್ಲೇ ಇರುತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಆನ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ